दे कुछ سیاستدان यो बेचांदा रहया त थद जे करे या कुछ दहशतगर्दी जे वाकया जे करे मल्टीवी थन गुजन त हाने ही वाकया कितरु अलार्मिंग तवाके नजर अचन पाया एदार, है ادار ادارा मुरी तवाके की नजर अचन पाया अलार्मिंग छ सुरत अलजो अलार्मिंग ये जरूर दहशतगर्दी जे वाकया हमेशा अलार्मिंग ही हुंदा है केड़ेब केड़ेब मौके ते हो पर इशू में यो आ है त इनन जी नयत छ है ये किथा थन पया जगा हा है ही एमएनए उम्मीदवार जो कतल थयो है बाजोड़ में त बाजोड़ में हुनजो तमामु वॾो जनाज़ो में माण्हुनि शिरकत कई तमामु घणे अघ में माण्हुनि हुते शिरकत कई आहे سوشل सोशल मीडिया ते जेके शयूं हलनि पियूं خود ख़ुदि जेके हुनजी पाटी جا माण्हू आहिनि جو हलाइनि पिया त उन्हनि जे ट्रोलिंग कई वई हुई ख़ुदि पी टी आई ऐं हुन जा कुझु स्टेटमेंट आहिनि हिकिड़ी हिकिड़ी मक़सदु मुंझल सूरत हाल आहे हिनजे पोयां केरु थी सघे थो दहशतगर्दनि जो अहिड़ी सूरत हाल जो वरी दहशतगर्द फ़ाइदो बि वठंदा आहिनि जेकॾहिं किथे अहिड़ी सूरत हाल थिए पई त हुनजे उनखे अलावा मूं कुझु सोशल मीडिया ते अहिड़ियूं शयूं बि ॾिठियूं ज़ाहिरा सोशल मीडिया ते तस्दीक नथी करे सघिजे पर कुझु अहिड़ियूं शयूं बि हलियूं आहिनि जंहिंमें कुझु अहिड़नि माण्हुनि खे पॉइंट आउट करे सर्कल्स में कुझु फ़ोटूस में ॾेखारियो वियो आहे जेके उन उन मकतूल सां गॾु वेठल आहिनि ऐं चयो पियो वञे त इन ते इल्ज़ाम पियो वञे त इहे माण्हू कतल में

ਤਕ ਵਾਕਿਆ ਦੀ ਨੋਇਤ ਖੇ ਦਿਸੰਦੇ